सुना भाई ध्यान लगा के कहतानी हम समझा के, सुना भाई ध्यान लगा के कहतानी हम समझा के, सुनले ना होकबा बतिया जवन उहे हम सुनाएम, मेहरारू मेहरारा का लक्षण का होला एक एक करके बतलाएम। तो नमस्कार प्रणाम, हम हैं बुलेट बेदर्दी, रउआ देख रहल बानी अपन यूट्यूब चैनल बेदर्दी हंगामा। तो भाई जैसे हर एक चीज़ एक नंबर होला ओकर दुइयो नंबर भी होला। तो एक नंबर के का लक्षण बा, दू नंबर के का लक्षण बा, हम एक एक करके आए समझावा तनी मेहरारू और मेहरारा के लक्षण। बात बात में लड़े ले सबका से झगड़े ले, बात बात में लड़े ले सबका से झगड़े ले, ससुर से शर्माले ना भसुर से लजाले ना, घर में केहू के इज्जत न करे छोटा चाहे बड़ा के, आ ध्यान से सुना भैया हवे इहे लक्षण मेहरारा के। ससुर से शर्मैबे न करे भसुर से लजैबे न करे, माथा पर के आँचरा डाँड़ में बन्हाता, लड़े खातिर भसुर से ताल ठोकाता। जावना आँचरा से मुँह तोपे के चाहिए भसुर के सामने, उहे आँचरा कमर में बांध के नंबर में लाग जाता लो, आवा आज तू ही ना तो हम ही। तो जौन औरत मर्यादा के सीमा उल्लंघन कर गल उ औरत औरत ना रह गल, उ मेहरारू मेहरारू ना रह गल, ओकरे नाम मेहरारा हो। जौन मेहरारू होला ओकर लक्षण का बा आई हम बतावतनी। सास के सेवा करे ले खूब ससुर के सोजाना होखे ले, सास के सेवा करे ले खूब ससुर के सोजाना होखे ले, देखे ले भसुर के त आँचरा से मुँहवा तोपे ले, स्वर्ग बना के राखे घर के, स्वर्ग बना के राखे घर के, करे सफाई खूब झाड़ू से, आ ध्यान से सुना भैया हवे इहे लक्षण मेहरारू के। बिगड़लो काम बना देत होई, रोतो के हंसा देत होई, बेशक घर परिवार में ओकरा से गलती ना होत होके, लेकिन फिर भी आपन गलती मान के अपना सास ससुर मालिक के सामने अपन सर झुका देत हुई, उहे लक्षण मेहरारू के ह। काहे से उ जानतिया हम अपन सर झुका लेम तो हमरा ससुर भसुर मालिक के सर हमेशा ऊंचा रही, कालू के ताना ना मारी जे तोहर घर परिवार बिगड़ल बा, इहे लक्षण हम मेहरारू के। आ जितना मेहरारा बाड़ी स बाप रे बाप, बात के बतंगड़ बनावत खूब बाड़ी सब, भाई में भाई के लड़ावत खूब बाड़ी सब, भाई में भाई के लड़ावत खूब बाड़ी सब, इहे लक्षण मेहरारा सन के बा। मर्द के राखे डांट के, माने नाही बात के, केहू से लाजाले नाही, आपन चलती चलावे ले, बानी बाड़ा बोलतू ई त सबका के देखावे ले, बोले ले ई भचर भचर एकर मुँह चिरल बा आरा के, बोले ले ई भचर भचर एकर मुँह चिरल बा आरा के, आ ध्यान से सुना भाई हवे इहे लक्षण मेहरारा के। जौन मेहरारू मर्द के डांट देलक, आँख गुड़र के ताक देलक, ओकरा में जीरो सबे जीरो खत्म, मेहरारू के 1% ओकरा में लक्षण हइले नहीं के, उहे असली मेहरारा हो। मान करेले मर्द के सम्मान करेले ससुर के, मान करेले मर्द के सम्मान करेले ससुर के, भुलाइलो नाही जाले उ सोझा में अपना भसुर के, मर्यादा के पालन करेले उ संगत न करे बाजारू के, मर्यादा के पालन करेले उ संगत न करे बाजारू के, आ ध्यान से सुना भाई हवे इहे लक्षण मेहरारू के, इहे लक्षण मेहरारू के। मर्यादा के भीतर में रहत होके, अपना ससुर भसुर के मान सम्मान करत होके, उहे लक्षण हवे मेहरारू के। बाकी ये वीडियो के बारे में रउरा का सोचतानी कमेंट करके जरूर बताएं। ऐसा ही वीडियो देखे खातिर हमारे चैनल सब्सक्राइब जरूर करी। चैनल सब्सक्राइब करे खातिर कौन रुपया पैसा थोड़े लगेला, चैनल सब्सक्राइब कर ली। फिर मिलतनी एक और नया वीडियो के साथ, तब तक खातिर नमस्कार।